नमस्कार लोकसंदेश न्यूज मध्ये आपले स्वागत मी स्मिता यादव पाहूयात काही विशेष घडामोडी आजचा दिवस ऐतिहासिक दिवस गेली पाचशे वर्ष तमाम हिंदू बांधवांनी जो संघर्ष केला ज्याची वाट पाहत लाखो लोकांचं बलिदान झालं ज्याकरिता संघर्ष पेटला जो भारतीय अस्मितेचा संघर्ष होता त्या राम मंदिराचा आज निर्माण झाला त्या मंदिरात रामलल्लांच्या मूर्तीची प्रतिष्ठापना देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते केली जात आहे पंधराशे अठ्ठावन्न साली बाबरचे सेनापती मीर बाकी यांनी मंदिर तोडलं त्यामागची त्यांची संकल्पना होती की जोपर्यंत भारतीयांच्या मनातून राम आणि कृष्ण काढणार नाही तोपर्यंत भारतीयांना गुलाम करता येणार नाही म्हणून त्या ठिकाणचं राम मंदिर पाडून त्यांनी बाबरी ढाचा बांधला ती मस्जिद नव्हती तर हिंदूंच्या छातीवर उभा केलेला एक ढाचा होता जो हे सांगत होता की तुम्ही आमचे गुलाम आहात आणि तुमचे रामही तुम्हाला वाचवू शकणार नाही साधूसंत अनेक वीरांनी लढाई केली अठरा लढाया झाल्या ज्यामध्ये अनेक लोक शहीद झाले तरीही संघर्ष सुरूच होता ही सर्व माहिती देवेंद्र फडणवीस यांनी दिली पुढं बोलताना ते म्हणाले स्वातंत्र्यानंतरही विश्व हिंदू परिषदेनं संकल्प केला की के हा ढाचा आपण खाली उतरवला नाही तर स्वातंत्र्याचा मोल काय आहे राजकीय स्वातंत्र्य मिळालं मात्र सांस्कृतिक आध्यात्मिक स्वातंत्र्य ही तेवढंच महत्वाचं असल्याचं देवेंद्र फडणवीस यांनी आजच्या दिवसाचं औचित्य साधून माहिती दिली आहे आणि एकोणीसशे सहाण्णव साली सहा डिसेंबरला त्यावेळी परिस्थिती अशी होती समोर मोठा मंच होता हजारो कार सेवक समोर होते मंचावरती सगळे नेते होते त्या ठिकाणी अशोकजी सिंगल होते त्या ठिकाणी आपले महानता वैद्यनाथ होते अडवाणी जी होते मृलीमनोहर चोशी जी होते त्या ठिकाणी खऱ्या अर्थानं आमच्या सातवी ऋतंबरा दिनीमा होत्या उमा भारती जी होत्या सगळे लोक त्या ठिकाणी सूचना देत होते कार सेवा करायची आहे कार सेवा करायची आहे पण राम सेवकांनी आणि कार सेवकांनी काय कार सेवा करायचे मनात ठरवलं होतं आणि पंधराव्या व्या मिनिटाला सगळे कार सेवा त्या कलंकाच्या ठाच्यावर चढले आणि तो ठाच्या पाडणं सुरू केलं दोन ठाचे पडले तिसरा ठाच्या पडत नव्हता त्याला बराच काळ लागला चार साडेचार झाले होते पाच वाजत होते अंधाराकडे आपण सगळे चाललो होतो आणि अशा परिस्थितीमध्ये सगळे लोक अस्वस्थ असताना तो तिसरा गुंबत देखील खाली आला आणि त्या ठिकाणी कलंकाचा ठाचा खाली आला कारवा थांबले नाहीत कारसेवकांनी त्या ठिकाणी लगेच काम सुरू केलं पायऱ्या बनवणं सुरू केलं त्या ठिकाणी एक भिंत तयार केली एक चौथरा तयार केला त्याच्यावर टेंट बांधला टीम लावले आणि लगेच रामललाची मूर्ती त्या ठिकाणी स्थापित केली आणि आपला पहिला नारा जो होता रामलला हम आएंगे मंदिर वही बनाएंगे हाँ नारा पूर्ण सहा डिसेंबर एक ला मंदिर वही बन गया लेकिन हम लोग रुके नहीं हमने संकल्प किया रामलला हम आएंगे मंदिर भव्य बनाएंगे केवल मंदिर बनने के बाद हमें समाधान नहीं था हम भव्य मंदिर बनाना चाहते थे और मैं देश के प्रधानमंत्री माननीय मोदी जी को बहुत बहुत धन्यवाद दूंगा लाखों संतों की जो इच्छा थी वो इच्छा पूरी हुई ढाई साल पहले राम मंदिर का भूमि पूजन हुआ आज राम मंदिर में राम जी के राम लला मूर्ति की प्रतिष्ठापना होने वाली है और आज जब पूरा देश आनंद की लहरों में है कुछ लोग आज भी कहते हैं हम अयोध्या नहीं जाएंगे ये कौन लोग हैं ये वो लोग हैं जिन्होंने कोर्ट कोर्ट में में सुप्रीम हलफनामा दिया था प्रभु श्री राम ये काल्पनिक है ऐसे कोई राम पैदा ही नहीं हुए राम के पैदा होने का कोई सबूत हमारे पास नहीं है ऐसा कहने वाली सरकारें हमने देखी जिस सरकार ने 2011 में हलफनामा दिया कि यहाँ पर जो राम का सेतु है ये सेतु तो नकली है ये कोई राम का सेतु नहीं है ये तो किताबों में लिखा हुआ सेतु है इसको तोड़कर अगर नाव जाने के लिए रास्ता बना दिया जाए तो उससे व्यापार बढ़ेगा ऐसे कहने वाली सरकारें भी हमने देखी लेकिन 2014 में इस देश की बागडोर एक राम भक्त के हाथ में आए एक राम भक्त एक हनुमान भक्त जिस समय देश के प्रधानमंत्री बने एक शेर जब देश के प्रधानमंत्री बने तो डंके की चोट पर भारत के सुप्रीम कोर्ट में हमारे सरकार ने हलफनामा आ यही राम मंदिर है यही जगह राम मंदिर की है यही मंदिर हुआ करता था इसी मंदिर को तोड़ा गया और उसी जगह हम मंदिर बनाना चाहते हैं और हमारी समिति ने सारे के सारे मंदिरों के अवशेष जब सुप्रीम कोर्ट के सामने रखे तो फैसला तो आना स्वाभाविक था जहां राम जी थे वही न्याय था राम यानी न्याय न्याय हुआ और राम जी का मंदिर बना राम जी का मंदिर धूमधाम से हमने बनाया है और अब कुछ में वो आएगा। जब हम राम लला का दर्शन लेंगे मैं आप सबसे इतना ही निवेदन करता हूँ आज हमारे लिए हमारा राम मंदिर अयोध्या है लेकिन जल्दी ही सभी को अयोध्या जाना है अरे भाई इस जन्म में अगर राम लला का दर्शन नहीं लिया तो ऊपर जाकर क्या जवाब देंगे इसलिए सभी को अयोध्या जाना है ट्रेने जाने वाली है जिसको जाना है वो बोल दे अयोध्या में राम लला का दर्शन लेने के लिए हम सब लोग मिलकर जाएंगे और फिर एक बार राम लला का आशीर्वाद हम सब लोग मिलकर पाएंगे ये केवल एक मंदिर का निर्माण नहीं है ये भारत की नई अस्मिता की शुरुआत है भारत के नए पहचान की शुरुआत है अब भारत गुलामी में नहीं रहेगा भारत में गुलामी के अवशेषों को ठेर कर देंगे और जो हमारी संस्कृति है जो हमारा संस्कार है उस संस्कृति और उस संस्कारों के जो हमारे मानक हैं, उनको प्रस्तापित किया जाएगा ये नए भारत ने बताया है अब तो राम राज आएगा राम राज यानी एक ऐसा राज जिस राज में समाज के अंतिम व्यक्ति को भी उतना ही अधिकार होगा जितना अधिकार पहले पंक्ति में बैठे हुए व्यक्ति को है राम राज में शबरी को भी उतना ही अधिकार होगा जितना सीता माता को है राम राज में निषाद राज को भी उतना ही अधिकार होगा जितना किसी और राजा को है ऐसा राम राजस्थापित करने के लिए अब आज का दिन ये महत्वपूर्ण दिवस है आज रामलला की मूर्ति स्थापित होगी तो हम सब लोग राम राज्य की ओर जाएंगे इसलिए आप सभी को बहुत बधाई देता हूँ आपका बहुत बहुत अभिनंदन करता हूँ हमको ये देखने को मिल रहा है संधि आप बदल से आभार मानतो सर्व या ठिकाणी मैं नमन करतो, थोवतो जय हिंद जय श्री राम 他们说，这样，因为海南不多。